वलीम आलालम जो धणी अवल्ला वलीम आलालम जो धणी कादिर पंहिंजी कुदरत सी कायम आहे कदीम वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम सो सराय सचो धणी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ू जोड़ जहान जी हाय हाय जिनी डांद न बिज जिनी डांद न बिज तिनी पण तुंहिंजो आसरो पोइ उभारी सिज अवल ॾे उन्हनि खे घड़ो भगो मुंद मुई घड़ो भगो मुंद मुई वसीला विया तिहां पोइ सुआ सॾ मेहार जा सभिनी ॾिसंदड़नि खे प्रोग्राम रामू राधा जे तरफां बि अवां सभिनीनि खे भलीकार हुजे नमस्कार हुजे साल हमेशा जित रहंदा हुजो ख़ुशि ऐं सलामत रहंदा हुजो हर वक़्तु गुलनि जीअं मुस्कुराईंदा हुजो हर ॾींहुं अवां जो ख़ुशियुनि भरियो ऐं सुहिणो गुज़रंदो हुजे ऐं अॼु छंछर जो ॾींहुं हुजे ही ॾिहाड़ा अहिड़ा हलंदा हुजनि हिननि ॾिहाड़नि में या ही जेको महीनो हुजे इन महीने खे असां पहिरियों महीनो बि चवंदा हुजूं ऐं हिन महीने जूं जेके कुर्बानियूं हुजनि उन्हनि मां असांखे सबक़ु मिलंदो हुजे ऐं असांखे हिक ॿिए सां सब्र सां हलणु खपंदो हुजे सब्र जो तहमुल जो असांखे न्यापो मिलंदो हुजे पैगाम मिलंदो हुजे पर असां उन ते अमल केतिरो कयो हुजे इहो अवां पाण सभु ॾाह जो तव्हां वटि केतिरो सब्र हुजे तहमुल हुजे केतिरियूं अवां हिक ॿिए जो ख़्यालु रखंदा हुजो सब्र कंदा हुजो त सब्र सां ई अवां खे सभु कुझु मिलंदो हुजे सो सब्र सां अवां खे मंज़िल मिलंदी हुजे बाक़ी जेको हुजे हिन सां नफ़रत हुजे हिन सां जहिड़ो हुजे हिन सां अवां जी ज़िंदगी खे वॾो नुक़सान पहुचंदो हुजे सो कल्ह खां ॾिसंदो हुजां त केतिरा नुक़सान थिया हुजनि जानी नुक़सान थिया हुजनि हिक ॿिए सां मसइलनि जे करे हिन अहिड़े महीने में बि असांजे ज़हन ते का ॻाल्हि सम्झ चढ़ी न ईंदी हुजे त ॾिहाड़ा कहिड़ा हुजनि महीनो कहिड़ो हुजे कहिड़ो असांखे पैगाम मिले कहिड़ी असांखे नसीहत मिले थोरी देरि सोचींदा हुजो पंहिंजे दिलि खे ईअं सोचींदा हुजो दर्द रखंदा हुजो त अव्हां खे ख़बर पइजी वेंदी हुजे की हिननि ॾींहंनि में या पोइ बि पंहिंजी ज़िंदगी खे माण्हू खे कीअं गुज़ारणु खपंदो हुजे सो हिननि महीने में अव्हां ॿियो त ठहियो पर पंहिंजी अना जी कुर्बानी ॾेई छॾींदा हुजो अनाऊं कुर्बान करे छॾींदा हुजो न त बि समाज में ॾाढी बहितरी अची वञे ऐं अना हिन पैगाम जो कमायो हुजे सो पैगाम अची वेंदो हुजे ऐं मुआसिरे में बहितरी अची वई हूंदी सो अॼु छंछर खोड़ अवां सां ॻाल्हियूं बि थींदियूं हुजूं इहो फोन नंबर टीवी स्क्रीन ते हलंदो हुजे असांखे फोन कॉल कंदा हुजो पंहिंजे दिलि जी ॻाल्हि मुहाणे सां कंदा हुजो असांजूं ॻाल्हियूं हर छंछर अवां ताईं हुजनि ऐं जेको हुजे सो बालकनि खे मोकल बि हुजे बालक बि घर में हुजनि वॾड़ा बि गर्मी बि लॻी पई हुजे किथे त मौसम भली हुजे अॼु त ककर बसि छाया पिया हुजनि ककर मंझि कपार जुड़ नेणो न लहे हाय हाय जहिड़ा मुंहिंजा सुपरी तहिड़ा मेघ मल्हार खण अखियूं खिल यार त वञनि विछोड़ा वंधनि जा सो अॼु जेका मौसम हुजे उहा बि ॾाढी भली हुजे ऐं मौसम जे आधार अवां ॾिसंदा हुजो त हर ॿियो माण्हू ख़ुशि बि हुजे ख़ुशि इन करे हुजे त गर्मी एतिरी हुजे वरी थोरी थधाण थींदी हुजे लाइट जी अच वञ अख बूट लॻी पई हुजे इहे महांगाई जा मसइला सियासी मसइला त माण्हुनि जे हिकिड़े ज़हन में उणतुण हुजे ज़रूरु हर माण्हू हुजे दुनिया सां हलणु चाहींदो हुजे त इन करे ख़बरूं ॿुधंदो हुजे दुनिया जो हाल अहवाल बि ॼाणींदो हुजे ही जेके ॾिहाड़ा हुजनि इन्हनि में बि पंहिंजो किरदारु अदा कंदो हुजे को सबील में हुजे को न्याज़ नगर में हुजे सो अवां सभिनी खे बि मालिक साईं पंहिंजूं बरकतुनि सां अॻिते वधाईंदो हुजे सो अॼु वरी जीअं भिटाई साईं जो बेत मूं पढ़ो हुजे त घड़ो भगो मुंद मुई वसीला विया तिहां पोइ सुआ सॾ मेहार जा सो सिंध में त असांजूं भिटाई जूं सूरमियूं हुजनि सूरमियुनि सां गॾोगॾु सूरमियुनि जहिड़ियूं गायक पैदा थियूं हुजनि असांजे हिन धरतीअ ते सिंध ते पोइ नाला खणंदा हुजूं त खोड़ सारा नाला मिलंदा हुजनि साइणा आबदा परवीन हुजे ऐं जीअं मैडम हुमेरा चना हुजे ईअं खोड़ सारा नाला हुजनि पोइ उन्हनि में हिकिड़ो नालो रुबीना कुरैशी उहो उन बि जेको भिटाइनि जे सूरमियुनि खे एतिरो त ॻायो हुजे जो असां सभिनी खे इहो ख़बर बि हुजे महसूस बि थींदो हुजे त हुन मारवीअ खे ॻायो हुजे त उन अंदाज़ में जे सुहिणीअ खे ॻायो हुजे त उन अंदाज़ में जे वरी काफ़ियूं ॻायूं हुजनि बुज़ुर्गनि जूं त उनखे बि उन में सो अॼु उनखे यादि करण जो ॾिहाड़ो हुजे
ऐं पहिरें कलाक में असां ॾिसंदा हुजो त फिल्म स्टार मुस्तफ़ा कुरैशी उन्हनि जे ज़िंदगीअ ते जेका ॻाल्हि करे रहियो हुजे त माण्हू जॾहिं वञे त पोइ कोई सार बि न लहंदो हुजे। हुन पंहिंजूं केतिरे मुल्कनि में वई हुजे, वञी उते परफॉर्म कयो हुजे, उते ॻायो हुजे, पंहिंजे सिंध जो पंहिंजे मुल्क जो नालो रोशन कयो हुजे। पर जॾहिं माण्हू जहान छॾे त माण्हूअ जी असुलु ॻाल्हि पोगण बि हुजे। अबा चवंदा हुजनि त जॾहिं हुजे तॾहिं त सभु मुल्क मलीर लॻो पियो हुजे। हा। सो सो रुबीना कुरैशी साहिबा खे यादि करण जो ॾियारो हुजे। महिराण टीवी त हमेशह उन्हनि जे कलामनि खे, काफ़ियुनि खे, गीतनि खे, गज़लनि खे उन्हनि खे टीवी ते ज़रूरु ॾेखारे। पर उन हिकिड़ो काफ़ी जेका ॻाई हुजे सचल साईं जी, छा त काफ़ी न ॻाई हुजे, ऐं पाण ॿुधंदो हुजां वरी वरी। हाय हाय तन में अला सो मन में अला, ओ तन में अला सो मन। खोड़ सारियूं कचहरियूं कंदा हुआ। नाले अलख जे बेड़ो तार मुंहिंजो, ओ नाले धणीअ जे बेड़ो तार मुंहिंजो। आहियां निंदर निमाणी, आहियां निंदर निमाणी, मूंखे आधार तुंहिंजो नाले अलख जे बेड़ो तार मुंहिंजो। नाज़रीन हिकु दफ़ो ॿीहर भलीकार चवंदा हुजूं पंहिंजे प्रोग्राम राम राजा में साल हमेशह जित रहंदा हुजो, ख़ुशि ऐं सलामत रहंदा हुजो, हर वक़्तु गुलनि जीअं मुस्कुराईंदा हुजो, हर ॾींहुं अव्हां जो ख़ुशियुनि भरियो ऐं सुहिणो गुज़रंदो हुजे। ऐं जेके हुजनि बराड़ी में शहर में जेके बि माण्हू हुजनि, हिकिड़ो त लाइट जे हिन जे परेशानी कमनि कारनि जे परेशानी में त ज़रूरु हुजनि। पर जेको दाल बसर टमाटो चवनि भाई हो टमाटो अहिड़ो महांगो थी वियो हुजे, हर शइ खे बाह लॻी पई हुजे। हाणे ग़रीब भाउ कीअं महांगी हुजे, हाणे भाउ कीअं सहन करे हुजे कि हर शइ खे बाह लॻी पई हुजे। हल खणी हो टमाटो पुछंदा हुजूं, अघेड़ो ॿुधाइनि के खणी माण्हू छा चवंदो हुजे। असां हिननि मां नुस्कान कया हुजनि, हाणे वरी चवंदा हुजनि त महांगा। बाबा महांगा हुजनि असांजी ज़िंदगी गुज़री हुजे हो टमाटनि में, गिदरनि में, चाहनि में, वंगनि में, ए भाॼियूं पोख पोख त असां हेॾा छा हुजे। कमल माल खे ॾियूं न हुजनि विरहाए ॾेई सनूं हे वठो खाओ। जेको हुजे बरकतूं बि हुजनि, मोहबतूं बि हुजनि, कुर्बतूं बि हुजनि, हींअर त जेको हुजे मज़ो ई न हुजे। तो हाणे भला जे ॿ रुपया कंहिं कमाया त वञी थियो हुजे। ख़ैर ॿियनि मसलनि सभिनी त ॻाल्हाए छॾियो हुजे, बचा हुजनि वञी हे टमाटा। हालतूं मुल्क जूं हालतूं ॿियूं कम सभु कम माण्हू ॻाल्हि कंदो हुजे, कढ़ी जी करे कढ़ी करंदो हुजे। हा सॼो मुल्क ई महांगो लॻो पियो हुजे, हाणे हो टमाटो बचियो हुजे। अॻे मां सोचां त बापू ख़र्ची ॾे या पैसा ॾे, अबा रामण हेत वञे शहर मां वठी ईंदो हुजे त 2-3 साल अघ जी ख़बर हुजे त इहो एतिरे जो मिले। हाणे वञो चए सुरा तूं पाण खपाया हुजे, ख़बर न हुजे कि घणे जो मिलंदो हुजे। हलो काल वई हुजे, हाणे वरी चवंदा अबा हे एतिरे में न मिले, एतिरे पाण डरो ॾेई आयो हुजे, डरो कॾहिं रोज़ हिसाब हिकिड़ी राति में अघ चढ़ी वञनि, सुबुह जो हिकिड़ो हुजे, राति जो वरी मां गई ॿियो हुजे, वरी वरनि ते शाम जो अञा ई टियों हुजे। गवर्नमेंट हिकिड़ो, दुकान वारो ॿियो, वरी खपाइण वारो टियों हुजे। लाज़मी ॻाल्हि हुजे, हाणे सभु शयूं गवर्नमेंट त न कंदी हुजे न, जा हट बि उहे खोलींदा हुजनि, अघ उहे करे पोइ अॻियां वरी खपाईंदा हुजनि। पोइ हाणे उन्हनि खे छा चवंदा हुजूं? को अहिड़े ॾींहं में मालिक का उन्हनि खे दिमाग़ में का सणाई ॾींदो हुजे, को उन्हनि खे बि को रहम पवंदो हुजे, को भलाई कंदा हुजनि। न उन्हनि खे भलाई जी केॾां शोभा, पंहिंजी ॿारींदा हुजो, पंहिंजी बि माण्हू किथां ॿारींदो हुजे। हलो हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। हुजेदा केरु कहिड़े शहर खां भाउ?
अदा को शासन करी बगा वही बली उठे अदा अदा छा हाल हुजे ख़ुशि जी चङो भलो तबियतूं बहार हुजनि अल्हम्दुलिल्लाह राफ़े एहसान ताम दायो खुश आयो तबियत ठीक है सभु ख़ैर लॻो पियो हुजे अवां ॾे ख़ैर हुजे कीअं हुजे मौसम कीअं वक़्तु गुज़रंदो हुजे वक्त माशाल्लाह सुठो पियो गुज़रे मौसम अॼु फर्स्ट क्लास आहे झड़ाली मौसम आहे उतर थधी हवा आहे तव्हां ॾे मौसम जुड़ाली हुजे जी जी हा अॼु उतर थधी हवा लॻे पई वाह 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 मौसम चङी हुजे त माण्हूअ जो मिज़ाज बि बहितर थींदो हुजे हा साईं बिल्कुलु ईअं हुजे हा हा बिल्कुलु बिल्कुलु न त साईं जे गर्मी हुजे त पोइ हमरा ॿ हथ अञा अॻियां हुजनि अॼु भला कीअं आज़ाद कयो हुजे दादा रामण खे को फोनड़ी कंदो हुजे वॾो पको हुजे एॾे वक़्त खां पोइ फोनड़ी कई हुजे हा साईं बिल्कुलु थोरो हेॾे होॾे थींदो हुजे तुंहिंजा सिग्नल हेॾे होॾे वेंदा हुजनि हलिया जी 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 हा हा अॻे यादि कयो हुजे हा अॻे पोइ इन करे एतिरो वक़्तु थी वियो हुजे त मूं बि चयो त इहो सुञाणींदो त हुजां ते फोन त कई हुजे पोइ वॾे वक़्त खां पोइ वरी फोन कई हुजेसि सो मूं चयो इहो पुछंदो त हुजां किथे ॻाल्हि में मां सही हुजां ग़लति हुजां सही बिल्कुलु बिल्कुलु हा बसि इन करे वॾड़नि सां रहिया हुजूं हमरा हिकु दफ़ो ॻाल्हाए वञे उहा आवाज़ कन ते माना सरलो बीठो हुजे हिकु दफ़ो कंहिंखे ॾिसी छॾूं पोइ चऊं बाबा तूं इहो फलाणे जो पुटु हुजी न पर इहा कार हुजे असां वटि सही हा ॿियो सभिनी खे सलाम ॾींदा हुजो मोहबतूं अवां जूं सो अवां वटि वरी मोबाइल जा इहे सिग्नल जेके हुजनि इहे थींदा हुजनि झुरमुर कंदा हुजनि सो इन जे मौसम जो बि थोरो लॻो पियो हुजे न चकर पोइ उन में छा हुजे उन में सिंगलर जो थींदो हुजे न मौसम में छा थधा थींदा हुजनि इहो सिग्नल चवंदा हुजनि ला चढ़ा थियनि पोइ उन न में थींदा कड़ी हवा हुजे अलाए पोइ मूंखे कड़ी ख़बर आहे हिकिड़ो मां वरी विधी हुजे आसमान ते इहो जेको छा चवनि उन्हनि खे सेनसी कम हा इहो हाणे मूंखे त कोन ईंदो हुजे न बसि बसि मूंखां पुछंदो हुजे तव्हां कीअं धोपबा हुजनि फरियो कीअं ईंदो हुजे रामण जा पटका कीअं धोपबा हुजनि हलटा कीअं धोपबा हुजनि थाल में टांडा विझी इस्त्री कीअं कबो हुजे हाणे असांखे कड़ी ख़बर हुजे असुल ॻाल्हि रहाए छॾी हुजे राम ॻाल्हाए ॻाल्हाए रामण जे मथे में सूर कीअं विझणो हुजे ॿियो न त छा बसि असुल ॻाल्हि करी न इहा ॻाल्हि त मथे में सूर कीअं पवे कीअं माण्हू ॻाल्हाए ॿियो न त हे हाणे ॿ ॻाल्हियूं कयूं हुजनि ॿ ॻाल्हि में 17 ॻाल्हियूं करे वई हुजी बस ॼण पोइ ॿियो छा 17 तो घणो हुजनि मूं सम्झो का ॻाल्हि लिखत ॾेखारींदो हुजे लिखत जहन में हुजे त टांडो कीअं बाणो हुजे स्त्री के कण हुजे कोला कीअं विझंदा हुजे असां जनाननि खे इहो कम हुजे घर में सॼो ॾे वठ सट इहो फरियो इहो था इहो कपिड़ो हलाड़ो हुजे पघर ई हलनि वीचारियूं जनानूं बि सूरनि में हुजनि दुनिया सेनस सां तरक़ी करे असां वटि अञा इहे ॻाल्हियूं हुजनि इहे ॻाल्हियूं न हुजनि हक़ीक़त बि इहा हुजे पोइ हक़ीक़त कहिड़ी हुजे हाणे माण्हू घर में जे औरतूं हुजनि उहे बि सोचीनि त औलाद खे कीअं पढ़ाइणो हुजे हुनर कीअं उन्हनि खे सेखारिणो हुजे सोचींदियूं हुजनि हाणे रात लाइ सोचींदियूं हुजनि रामण खे कीअं पढ़ाइबो हुजे हा उनखे हुनर कीअं सेखारिबो हुजे रामण जे न ईंदो हुजे हाणे इहो ॻाल्हाईंदी हुजे सुबुह सां इहो ॾिसंदी हुजे अंधी त रावण जी वरी छाजी हेॾियूं ॿ अखूं लॻो पयूं हुजनि टिमकंदी हुजनि घड़ी घड़ी वारे फिरे अंधी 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 नूर हूंदे बि जो नूर न हुजे अकुल जी ॻाल्हि सम्झ में न अचे त पोइ माण्हू जड़ो छा सम्झी करो इहो मुल्क हुजे हलो हलो वाह केर वाह कहिड़े शहर खां अबा ख़ैर ख़ैर बसि या घर में मिड़े वात चहिरो कंदा हुजूं ॻाल्हियुनि ते ॿियो छा कर ॿियो ख़ैर हुजे कीअं वक़्तु गुज़रे सभु ख़ैर काथे कहिड़े शहर में वेठो हुजी नालड़ो त पंहिंजो ॿुधाईंदो हुजी विंदुर शहर में हाय हाय विंदुर वठी विया
हाय हाय वाह जो ॻोठ हुजे ॿियो ख़ैर हुजे खैर खैर दुआ जलाल जो को कलाम ॿुधाए भलो जलाल जो जी जी ज़रूर ज़रूर जलाल जो कलाम ॿुधाईंदा हुजो अव्हांखे सभिनी खे सलाम ॾींदा हुजो कुर्ब हुजनि अव्हां जा मोहबतूं हुजनि अव्हां जूं वॾी महिरबानी हुजे लख कुर्ब हुजनि सो सैनसी इहो सोचींदी हुजे त रावण जे जेका सोच हुजे उनजो सुट मुधल हुजे उनखे छॾाइणो कीअं हुजे हाणे इहो सुट सॼी जिंदगी गुज़री वञे इहो सुट तुंहिंजो जेको मुंधल हुजे न इहो मूंखां न सुलझंदो हुजे सोच इन जे लाइ को सॼो राज ईंदो हुजे उन खां पोइ बि न थींदो हुजे छो त सुट सॼी दुनिया जो मुंधल हुजे हलो हलो अबा केरु कहिड़े शहर खां बा कोटा खां ॻाल्हायां बाबा मोहम्मद शफीक अदा कोइटा वारा मोहम्मद सभी खे छा हाल हुजे ख़ुशि हुजी चङो भलो तबियतूं बहार खैर अमन तव्हां ख़ुशि आहियो सभु ख़ैर लॻो पियो हुजे कीअं हुजे कोइटा जी मौसम अव्हां कीअं हुजो वाह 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 ऐं प्रोग्राम महिरान टीवी ॾिसंदा हुजो सुठो प्रोग्राम आहे असांखे जो कलाम कंहिंजो कलाम ठीकु हुजे ज़रूर ज़रूर ॿुधाईंदा हुजूं वॾी महिरबानी हुजे लख सभिनी खे थोरा सलाम ॾींदा हुजो कुर्ब हुजनि अव्हां जा मोहबतूं हुजनि अव्हां जूं साल जितो ख़ुशि हुजो उते ख़ुशि हुजो सोचुनि जा समुंड थींदा हुजनि हा ऐं वरी हिते दिमाग़ में जेको हुजे उहो सुट छाजो हुजे ॻाल्हियुनि जो सुट मुधल हुजे इहो सुट सॼी जिंदगी हलई छो ॻाल्हियूं न को खुटनि न को सुट ई जेको हुजे सोलो थींदो अॻियां अहिड़ा अकुल हुजनि पोइ इहो सुट केॾांहुं सुलझंदो असांजे अकुल सां त तुंहिंजो सुट मुंधो हुजे पोइ सुट तुंहिंजो हुजे वञी सोलो कंदो हुजे त मुंहिंजे अकुल सां तुंहिंजे सुट जो छा हुजे सोचींदो हुजां को मस वञे को राधुल खे का ॻाल्हि सम्झ में अचे त को पहिरो निकिरंदो हुजे न पहले हाणे हे ॻाल्हियूं वञी पाण सोचींदो हुजे असांजी जिंदगी अधु गुज़री वई हुजे बाक़ी हुजे अधु माना इहो सुट भले ईअं मुधो पियो हुजे पोइ मां छा कंदी हुजां हिनखे सुलझाईंदी हुजे पाण खाए हा ॻाल्हि चढ़ल हुजे हलो अदा वालेकुम सलाम केरु कहिड़े शहर खां अदा अदा मीरपुर माथेले वारा छा हाल हुजे ख़ुशि हुजो हा सभु ख़ैर लॻो पियो हुजे अव्हां ॾे ख़ैर हुजे ठीकु हुजो ॻोठ राज शहर सभु ठीकु ख़ुशि हुजे जी अदा अदा केॾांहुं इहा वेही ॻाल्हि पुछंदो हुजे भाउ हिन ॻाल्हि खे अदा छा हाल हुजे ख़ुशि हुजो चाकू हुजो ख़ैर लॻो पियो हुजे सभु ख़ैर हुजे वॾी महिरबानी हुजे लख थोरा सभिनी खे सलाम ॾींदा हुजो हा साल जितो हुजो ख़ुशि हुजो सलामत हुजो हर ॾींहुं अव्हां जो ख़ुशियुनि भरियो गुज़रंदो हुजे गुज़रंदो हुजे जिते बि रहंदा हुजो ख़ुशि सलामत रहंदा हुजो ऐं हर ॾींहुं अव्हां जो ख़ुशियुनि भरियो गुज़र पोइ हाणे इहो फोन कॉल अची वियो हुजे सुट केॾांहुं छॾाईंदो हुजां हलो वालेकुम सलाम हुजे अदा कहिड़ो कहिड़े शहर खां साईं मोहम्मद अनवर बलोच झांगारनि मां साईं मोहम्मद अनवर झांगारा वारा अदा छा हाल हुजे ख़ुशि हुजो चङा भला हुजो अलाह जो शुक्र आहे तव्हां आया हुआ भाइरनि जो तव्हां माशाअल्लाह जो प्रोग्राम काफ़ी ॾींहंनि खां पोइ ॾिठो आहे ऐं छोकी तव्हां सां कचहरी कयूं अॼु टेलीफोन ते ख़ैर त हुजे काॾे विया हुजे जा सैर सफ़र ते बस सफ़र ते कोन वियासीं पर असां वटि वरी बिजली जो माना जेको मसइलो हूंदो आहे उहो केॾी महिल कोन हूंदो आहे त पोइ कचहरी कोन थी सघंदी आहे इहो 2-3 महीननि खां इहो मसइलो हलंदो हुजे छा तव्हांखे त 2-3 महीना थी विया इहो मसइलो इलाही हले थो न पोइ किथे 4-4 कलाक बिजली कोन्हे का पोइ के प्रोग्राम में माण्हू शरीक थी नथो सघे इहो वॾो मसइलो पंहिंजे जाइ ते हुजे त माना लाइट न हुजे त राब्तो कटो पियो हुजे जी साईं बस लाइट न हुजे त माना राब्तो कटो पियो हुजे हा नेट न आहे बिजली न आहे त माना राब्तो कटे न साईं हाओ साईं हाओ न बस इहो यार अबा बिजली वारा ॾाढा थींदा हुजो असांजो राब्तो जुड़ियल हुजे यार इन राब्ते खे त न कंदा हुजो अॻियां पोयां इंशाअल्लाह पंहिंजो राब्तो जुड़ियल रहंदो
हा न न सही हुजे। ॿियो सभु झांगरा वारा ठीकु हुजनि? झांगारनि वारा अलहमदिल्ला अॼु मौसम बि थोरी सुठी आहे झांगारनि जी न। अॼु माना झुड़ झुड़ लॻो पियो हुजे न? जी जी अॼु झुड़ आहे, हल्को हल्को झुड़ आहे भॻवान। विच में त गर्मी हुई ॾाढी। न न अॼु मौसम सही हुजे यार। अहिड़ी मौसम रहंदी हुजे त असांजे माण्हुनि जा थोरा मिज़ाज बि थधा रहंदा हुजनि। बिल्कुलु सही। अॼु मौसम जेका आहे न अॼु असांजो मिज़ाज बि थधो आहे, छो मौसम सुठी आहे। वाह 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 वाह, इहो भलो कमु हुजे त भलो कमु हुजे। वाह वाह, ख़ुशि हुजो। सभिनी खे सलाम, सभिनी खे सलाम। कुर्ब हुजनि अवांजा। वॾी महिरबानी, सभिनी खे सलाम हुजनि। जी गर्मी थिए थी माण्हू कचड़ लॻे इहो भला छा चक्कर हुजे? चिड़ पस चिड़ खीसे में खयो वतंदा हैं? जी गर्मी थिए थी माण्हू खेल इहो छा कयो हुजे? हे करे हे मोह करी भई खिखराट कड़ा कंदी तू हुजे। छा कंदो जी? इहे करे वरी ही नी तो हुजी। तू ये कड़ा स्टेल कंदी कड़ा एक स्टेल त तू कंदो हुजी। ये कड़ियो एक टंगू करी तू एक टिकू में पाण खे कोनी थी हुजन। असां ये सगई सगा ही हुजूं। करे ही कंदी हुजी वरी ही ये करे असां सगई सगा हुजूं। जड़ा घर में तड़ा बाहर तड़ा किथे भी वनी पियूं ये सगई सगा। आजकल तू ये टिकू बेटकू सिखी वई हुजी वरी नयो ये कड़ा तरीको नओ तू करो हुजे। तरीको ते तू छा कयो जे ही करे ही कंदो हुजी। इन्हे जो जवाब मां मोटी अचे तो ॾींदो हुजां। मोटी अची वॾा मूंखे जवाब ॾी। हा तो हींअर वरी कलाम हलाए छॾूं। सो उस्ताद जलाल चांडे जो कलाम हुजे, मौसम थधी हुजे, कलाम गरम हुजे। माना सभिनी खे गरम हलाई त वरी गर्मी थींदी हुजे न पोइ चांहि जी कंहिंखे ज़रूरत न पवे, कंहिंखे मिठे जी माना उन्हनि कलाम जे लाइ ॿुधी। हा उन जे लाइ बाबा जेको था उन्हनि खे माना सम्झ चांहि जो कोप प्यारे छॾियो हुजे, कलाम ॿुधनि ताज़ा तवाना थी वेंदा हुजनि। सो जलाल चांडे साहब ॻायो हुजे, हो एॾी देर करे पोथा यार अचो वो सोयो ॾिसंदा हुजो, उन खां पोइ वापसि ईंदा हुजूं, अञा तव्हां सां कचहरियूं कंदा हुजूं। असांजी ओ सुपरी लहंदो सार ओ लुड़क लड़ी प्यालार करे ओ लुड़क लड़ी प्यालार करे तोखा पोए केर एक दफ़ो ॿीहर भलीकार चंद हो जावां खेवां जे पंहिंजी प्रोग्राम रामू राजा जे तरफा भी अवां सभिनीनि खे भलीकार हुजे, नमस्कार हुजे। साल हमेशा जित रहंदा हुजो, ख़ुशि ऐं सलामत रहंदा हुजो, हर वक्त गुलनि जीअं मुस्कुराईंदा हुजो, हर ॾींहुं अवां जो ख़ुशियुनि भरियो ऐं सुहिणो गुज़रंदो हुजे। बाबा झुड़ बि थींदा हुजनि, झुड़ सां गॾो गॾु मौसम त सुठी थींदी हुजे, पर मौसम सां गॾो गॾु पोइ थर हुजे, काछो हुजे, वाहण वस्ती जिते किथे माण्हू जेके हुजनि पंहिंजा इन ख़ुशीअ में त ज़रूरु हुजनि। कल्ह जेको लाहौर में मींहुं वसियो हुजे, दंग करे छॾिया हुजनि मींहं। साईं माण्हू हिते मींहुं हुजे, असुल हिते मींहुं। हा हा एॾो मींहुं पियो हुजे हिते मींहुं कीअं, एतिरो मींहुं एतिरो कीअं। हाणे हिकिड़ी फोन कॉल जे केतिरो हाणे अॻ ई असांजे दिमाग़ जो सुट मुझल हुजे, सुट हाओ हलो वालेकुम सलाम हुजे। अदा केरु कहिड़े शहर खां था? अदा फ़कीर लखाना। साईं छा हाल हुजे? ख़ुशि हुजो, चङा भला तबियतूं बहार हुजनि? साईं बसि अव्हां ॾे ख़ैर त असां ॾे ख़ैर हुजे, जो मालिक साईं जो इहो करम हुजे। अव्हां पंहिंजो ॿुधाए मौसम अॼु कीअं हुजे, कीअं वक़्तु गुज़रे? बसि अॼुकल्ह इहो हुजे मौसम में किथे झुड़, किथे मींहुं, किथे वाव हलंदो हुजे। अबा हा हा फोन ॾींदो हुजे त पंहिंजे चाची सां ॻाल्हाईंदी हुजे, हक़ हुजे बा हिननि जो ॻाल्हाईंदो।
वालेकुम सलाम, खुश हुजो बाबा, खैर लॻो पियो हुजे, ठीक लॻा पिया हुजो, पढ़ंदा हुजो, नालड़ो त ॿुधाईंदी हुजे। रोज़ीना ॿियो खैर लॻो पियो हुजे, ठीक हुजो, सफ़ा अम्मी बि ठीक हुजे। रोज़ीना रोज़ीना से खाधी हुजे, से खाधी हुजे न खाधी हुजे। हिते सही न ॾींदो हुजे भाऊ, हिनखे किथां शइ खाईंदो जे तूं ॾींदो हुजे पंजा। रोज़ीना बाबा तूं ॾाॾे खे चवंदी हुजे रे वठी ईंदो हुजे त तुंहिंजे लाइ रेवड़ियूं नकुल रखिया हुजनि ऐं पंहिंजे चाचीअ सां बि अचे मिली वेंदी हुजे। नकुल रोज़ीना ठीक हुजे? हा ॾाॾे खे चवंदी हुजी त ॾाॾा मूंखे वठी हल काके रामण ॾांहुं ऐं काकी राधा ॾांहुं वठी हल त काको रामण मुंहिंजे लाइ ख़र्ची बि रखियो वेठो हुजे नकुल रेवड़ियूं। 500 ख़र्ची ॾींदो हुजे। हा काको 500 जी करा असां किथे वेठा हुजूं, पंहिंजे घर में हुजूं। वॾी महिरबानी हुजे, वॾी महिरबानी हुजे, साल जितो जो काकी जो आवाज रो भलो हुजे, भलड़ो हुजे। रोज़ीना असांजी गुजड़ी हुजे, काकी खे या ख़बर न हुजे नकुल छा हुजन, ख़बर हुजे न मां हो या पुछण वारी हुजा, पर तू रिबाई न बंद कंदो हुजे। मां कड़ी रब कई हुजे ॿियो छा हुजे पुछंदी जास त बाबा तू नकुल सुञाणी। तूं बि हुन अदे वांगी ॿियो ख़ैर हुजे ख़ुशि हुजे, ॿियो ख़ैर हुजे ख़ुशि हुजे। अमड़ हाणे ख़ुशि घणा पुछंदी दफ़ा हुजास न, बालक हाले वाल माण्हू पुछंदो हुजे न। बालक खां पुछे केॾी महिल उथिया हुजो, नेरन कई हुजे, घर जा खावा नेरन जो पुछंदी हुजास त यकदम वरी तुंहिंजो वात पाणी, मुंहिंजो वात पाणी जो हाणे रामण जो वात बदल 24 जेतिरो बि खाई रखो थी मां बुख ते हुजां। केॾां राधुल सुकी अची सोढ़ा थिया हुजे, तूं घर में हुजे सुकी वियो हुजे, ॿियो न त तूं घर में हेॾो पाट जहिड़ो त महो हुजे अञा हल हाणे बसि इन ते बसि इहो हुजे त हाणे कीअं हुजे पाण खे ॾिसंदी हुजे तूं पोइ बसि हेॾे पाण खे ॾिसंदो हुजे। हाणे त मां अहिड़ो थी पियो हुजे ॼण ओॾकी भित हुजे। ए शुक्र हुजे बसि मालक साईं जो, बसि पोइ इहो न ठहंदे इहो खाधा खाधल जंहिंजे ते हलूं बाक़ी तो जड़ी जनाने ते तूं हलंदो हुजे। हा बाक़ी तो खाधा हुजे न उन ते हलंदो हुजे। अॻे जहिड़ो मूं तोखे ॾिठो ई न हुजे, ज़माने तोखे ॾिठो ई न हुजे, हीअं लॻो पियो हुजे। हा हीअं असुल हाणे सो असुल तूं साहब ने हाणे पतो हुजे, हाणे तूं बुसरियूं ॾुंघियूं माखियूं मखण खाराए असुल रामण घेड़ो करो हुजे जो मिसरो हिनखे खाराईंदी हुजे, न्याणी वनवाह में वेठी हुजे, हाणे हिनखे मां जेको हुजे बुसरियूं को ॾुंघियूं कुटियूं खाराईंदी हुजे। हाणे वाह मुड़ुस बि हुजे मोर, हाणे इहो ॻाल्हाईंदी हुजे, हाणे इहो ॻाल्हाईंदी हुजे ॻाल्हाइण छा सही त चवंदी हुजां। हा तोखे कुटी छा ते खाराईंदी हुजां, कहिड़ो तूं हिते मल विढ़ंदो हुजे, माण्हू कहिड़ो मल पहलवान हुजे, पोइ छो न कहिड़ो तूं खाटियूं खणी, कहिड़ो तूं बनी बारे जो कम करे सॼो ॾींहुं खटूं भञी, सभु इहे कम करा हुजनि, मजदूरी करी हुजे, बनी बारे जो कम करो हुजे, मल विढ़ा हुजे मल विढ़ा। हाणे त पोइ खाधो भेड़ो हुजे त हुन सां कहिड़ो वञी को माण्हू पासो कढाईंदो हुजे जा पासो कढाईंदो। हलो फोन वई हुजे, हाणे माण्हू वञी अहिड़ो तुंहिंजे आसिरे सुके लोले छो न चवंदो हुजे हाणे वञी बचो हुजां, न बचो हुजां, सुके लोले ते वञी संदरो कर हल मनी न सुके लोले ते संदरो कंदो हुजां। हाणे सुको लोलो को बि हाणे सुके ते हाणे मल विढ़ंदो हुजे रामण हाणे तो अरे माण्हू खे दिलेरी हुजे पंहिंजी दिलि में, हा दिलि में बाक़ी सुके ईअं भेण भेद न हुजे। इहो छो न हुजे, ईअं हुजे ईअं दाब केतिरो रगो खाधो खाराऊं पोइ संदरा ॿियो अंदरी ॿाहिरी हणंदे जाठो हाणे माण्हू पियो पाण ई वञी पासे भर पवंदो हुजे, पोइ चवंदा हल रामण ॿाहीं खिलाए छॾी हुजे। हाणे सुके लोले ते रामण हलियो हुजे मल विढ़ण, सो अब हाणे कलाम हुजे सो इहो कलाम ॾिसंदा हुजो, सादिक फ़कीर जी सिट यादि करे हुजे, दोस्त बि चयो हुजे त यार इहो तोखां थींदे धार इहो कलाम असांखे यार लुड़क लड़ी पिया लाड़ करे तो इहो ॾिसंदा हुजो, उन खां पोइ ख़बरूं हुजनि उहे बि ॾिसंदा हुजो, उन खां पोइ वापसि ईंदा हुजो, अञा तव्हां सां कचहरियूं कंदा हुजो।
केर कंदो ॻाल्हियूं। हिकु दफ़ो ॿीहर भली कार चवंदो हुजांव खे अव्हां जे पंहिंजे प्रोग्राम रामू राधा में ऐं भिटाई साईं चयो हुजे त साईं सदाईं करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी। या वरी ईअं बि चवंदो हुजे भिटाई त ईंदे चवनी आओ वेंदे चवनी वेह, ईंदे चवनी आओ वेंदे चवनी वेह, छॾे सारो ॾेह अंगण अचिजे उन्हनि जे। सो हिकु दफ़ो ॿीहर भलीकार चवंदो हुजां प्रोग्राम रामू राधा जे तरफ़ां बि अवां सभिनीनि खे भलीकार हुजे, साल हमेशा जित रहंदा हुजो, ख़ुशि ऐं सलामत रहंदा हुजो, हर वक़्तु गुलनि जीअं मुस्कुराईंदा हुजो, हर ॾींहुं अवां जो ख़ुशियुनि भरियो ऐं सुहिणो गुज़रंदो हुजे। कल्ह खां वठी ॾिसंदा हुजूं त इहो चवंदा हुजनि बा सोशल मीडिया ते वाको हुजे त बा कारूं झर सां हे मसलो हो मसलो। अबा असां त हर ॾींहुं ॾिसंदा हुजूं त मसला ई मसला हुजनि, मसला एतिरा थी विया हुजनि जो सुट मुझाइजे उहो बि छॾाइजी वञे पर मसला ख़तम न थींदा हुजनि, एतिरा थी वेंदा हुजनि। मसला त सॼी ज़िंदगी हलनि ऐं मसलनि खे वठी माण्हू वेठो हुजे त इहा अॻे बि ज़िंदगी सूरनि जी हुजे, वरी ॿीहर बि सूरनि जी थिए। सहूर जी खोट हुजे, सहूर जी थींदो ई न हुजे। इहो सहूर जो थी वेंदो हुजे त ईअं सम्झंदो हुजे असांजे माण्हुनि सोन कमायो हुजे। सो गवर्नमेंट बि पंहिंजे कम में बसि लॻी पई हुजे, हुतां हेॾे हुतां खां हेॾे हुतां खां हेॾे, आवाम ज़ाद न हुजे। गवर्नमेंट खे छा हुजे, रगो खीसो भरीनि, संदूकूं भरीनि, गरीब होए साको सूरनि में हिकिड़ो गरीब जो ॿार, ॿियो वरी सम्झंदो हुजे बिजली में हथ। सो इहो वरी जॾहिं बजट पैसो कनि त करोड़ अरबे खरबे रुपया हिन चवंदा हुजनि लॻनि, अरबे खरबे काथे अरबे खरबे रुपया काथे लॻा। हा त कीअं लॻंदा हुजनि, किथे थींदा हुजनि। रोड ठहे त माण्हू रोड खे त चक हणी न खाईंदो हुजे। छा गरीब माण्हू जे घटि में घटि माण्हू खे थोरो इहो त करणु खपंदो हुजे, जिंदगी त माण्हू सुठी गुज़ारींदो हुजे। असुल हुजे त अमन अमान हुजे, अवाम जे बहितरी हुजे, सस्ताई हुजे, उन सां थींदा हुजनि बा फ़ाइदा त अवाम जी जिंदगी जेको हुजे वीचारो छा खाईंदो हुजे, 3 वक़्त जी मानी खाईंदो हुजे, उन लाइ परेशान उनखे न मिले, उन जे लाइ बि परेशान हुजे त पोइ माना गरीब छा कमायो हुजे। हाणे गरीब छा, चङो भलो बि माण्हू जेको आहे सा कपिड़ा पाए हले, शहर में रहे, घर जे हुजेसि किराए ते, 3 खां 4 ॿार पढ़ाईंदो हुजे, कंदा हुजो हिसाब कीअं हुनजो वक़्तु, पोइ वीचारो हुतां खणी हुत बसि पोइ घर अचे ख़ामोशी, पोइ जे ॻाल्हि पुसी न सघे, पोइ माण्हू कावड़, पोइ बखिलाई। हीअं माण्हू जो हीअं चरखो इन करे न हले, न त थोरे में बि अॻिराजी। हाणे तालीम बेड़ी करे छॾी हुजनि जो हर माण्हू न वठी सघे, न ॿार खे पढ़ाए सघे। अॻे स्कूल में इहो ठुकलर कपिड़ा पाए सभु हिकु जहिड़ा, स्लेट बगल में, कंहिंखे चपल कंहिंखे बूट, इहो लेखो ई न हुजे। चवंदा हुजनि बसि तालीम पिराइण खपंदी हुजे। बूट तोखे न हुजे, जुराब तोखे न हुजनि, स्कूल न थेलो तोखे न हुजे, फैशन में तूं घटि हुजी, हल छोरा भलाई हाणे कीअं माण्हू पढ़े पोइ। हाणे जे मज़दूर जो ॿार पढ़ंदो हुजे, तालीम जे लाइ माण्हू भले फाटल कपिड़ा हुजनि, भले पेरो घाड़ा हुजनि, पर उनखे तालीम ॾींदा हुजो त उनजी ज़िंदगी अॻिते वधंदी हुजे। हा, सहूर वॾी ॻाल्हि हुजे, सहूर। पर इहे बाबा किताब बि एॾा हुजनि जो ॿार जो वचन घटि, किताबनि जो चढ़ल। किताब हेॾा पढ़े पोइ बि ॿार बखील लॻो पियो हुजे, ॻाल्हि अचे कुझु बि कोन। बसि जे अचे त इंग्लिश में हिकिड़ी बिकड़ी ॿुधाए करे वालदेन खे राज़ी करे ॻाल्हि जेका उन ॾींहुं कई हुजे, जंहिंसां खणी ॻाल्हि त ॿार हीअं। हा, पोइ ॿियो दोॾा फड़ ॾिसे, माइट खे दोॾा फड़ ॾिसे, हाणे जो चए खणी ॿार खे त बाबा पाणी जो ढुक त प्यारींदो हुजे। हा, हीअ कार हुजे, अड़े बाबा छा हुजे, तव्हां खां पाणी घुरो हुजे की छा हुजे, अहिड़ी ॿारनि जी बि तरबत थी वई हुजे की हाणे छा माण्हू ॻाल्हि करे। वालिदेन बि चवंदा हुजनि त बालक खे छॾींदा हुजूं, पढ़ंदा हुजूं, उस्ताद उनखे सख़्ती न करे। उस्तादनि बि पंहिंजो अध खां घणो मान चवंदा हुजनि, असां बि पंहिंजो पाण विञायो हुजे। उस्ताद तहिड़ा हुजनि, शागिर्द ॻाल्हि हुजे इहा। अॻे उस्ताद जेको हुजे उहो पंहिंजो फर्ज़ सम्झंदो हुजे, ईअं हुजे। हाणे वरी ईअं सम्झ
समझंदो। हलो हेलो अदा केर कड़े सर का भा साईं मियां दाद मंगी करूंडी का सर अबा म्या दाद मंगी करुंडिया वारा छा हाल हुजे खुश हुजो चंगा भला हुजो बाबा साईं केस खुशी तबियतूं ठीक न अदी राधा भी खुश आ सर सब बिल्कुल सब ठीक खैर हुजो हुआ अदा, ठीक तव्हां ठीक हुजो, खुश हुजो, घर भाती ॿिया सब ठीक हुजन? सब खैर खुश अदी तव्हां खुश हो खैर आहे तव्हांखे खैर खैर दुआऊं लॻियूं पियूं हुजनि। ॿियो को हाल अहिवाल ॿुधाईंदा हुजो, हाणे मौसम कीअं हुजे? बस असांजे मौसम त गर्मी आहे अदी किया अञा बि वक्त त हाणे गर्मी हुजे, झुड़को फुड़को मींहुं कोन हुजे। जुड़ ईअं मिड़ई राव बाव आहे बाक़ी जुड़ मुड़ कोन्हे कोई एॾो ख़ासि वक्त हल, किया वेल गुजरे हुजे भाऊ वेल। अबा वक्त किया गुजरे बाबा वक़्त ॾुखियो थो गुज़रे मां ड्राइवरी कंदो हुउसि आओ तो एक्सीडेंट थी पियो हाणे अॻियूं चङो कमु न थियूं कनि घर वेठा आहियूं बस अबा इहो त वॾो हुनर हुजे पर यार इहो ड्राइवर उस्ताद बि वॾी स्पीड में एॾा नुस्ख़ा न कंदा हुजनि बस पोइ इहो बि उन ते बि छा चई सघिबो हुजे न नुक़सान त एॾो कोन थियो सर आओ नुक़सान एॾो कोन थियो बसि अबा पंहिंजो त नुस्कान करे छॾियो पंहिंजो नुस्कान बि त थियो हुजे न बसि पंहिंजो इहो हाणे चङो न कमज़ोर थी वेही रहिया आहियूं बस मालिक साईं ॾींदो हुजे अल्लाह साईं तव्हांखे मदीने वारो तव्हांखे ख़ुशि कंदो आमीन आमीन। वॾी जी असां जी तव्हांजो ॾाढो प्रोग्राम माना शुरू खां वठी शौक़ सां ॾिसंदा आहियूं माना ये बाक़ाइदे तव्हांजा कुर्ब हुजनि अदा, ये मोहबतूं हुजनि अवां जूं। अॼु महिरबानी अल्लाह साईं तव्हांखे मदीने वारो ख़ुशि कंदो अल्लाह साईं तव्हांखे वॾी जमात ॾींदो लख आमीन। कुर्ब हुजनि सभिनि खे सलाम ऐं असुल इहे माण्हू हुजनि सच पुछो त इंसान हिते अचे जेका चवण बि ॻाल्हि न खपंदी हुजे पर इंसान जॾहिं माउ में हुजे न त सॼो ॻोठु आड़ो पाड़ो हुनखे सम्झ असुल तपाए वेठो हुजे पर जॾहिं हीणो थींदो हुजे जॾहिं उन मां सघ निकिरी वेंदी हुजे पोइ हुनखे ख़बर पवंदी हुजे त दुनिया छा हुजे टंगुनि ते हलणु छा हुजे ऐं दुनिया में हलणु छा हुजे पंहिंजो कीअं गुज़ारणु खपंदो हुजे। ऐं ज़िंदगी हाणे कहिड़ी वक़्त चवंदा न हुजनि गुज़री वञे उन खां पोइ माण्हू जो सोचींदो हुजे वक़्त तो इन वञे। खां बहितर इहो हुजे कि अवल सोचींदा हुजे। हलो हलो वालेकुम सलाम हुजे बाबा केरु कहिड़े शहर खां समिया किथां खां गढ़ी यासीन खां छा हाल हुजे बाबा ठीकु हुजो हा घर वारा सभु ठीकु हुजनि अॼु कीअं भला यादि कयो हुजे काके रामण खे हलो प्रोग्राम ॾिसंदा हुजो हा ॾिसंदा हुजो हा ठीकु हुजे भला पोइ स्कूल वेंदा हुजो स्कूल कोन वेंदा हुजो मोकल हुजे हाणे स्कूल वेंदी हुजे साल भला विढ़ंदी छो वरी हुजे हाणे इहो सवाल पुछे कहिड़ो स्कूल हुजे हींअर? अबा कहिड़े दर्जे में पढ़ंदी हुजी कहिड़े में 4 क्लास में 4 क्लास में पढ़ंदी हुजे ईअं ॿुधाईंदी हुजी न अबा त मोकलूं हुजनि हींअर असां घर में हुजूं अव्हां जो प्रोग्राम ॾिसंदा हुजूं हाणे वरी स्कूल खुलंदा हुजनि उनजी असां तयारी कंदा हुजूं इन जे करे पोइ मां ॻाल्हि तव्हां सां कई हुजे हेॾे तव्हांजी आहे चाची राधल ज़रे घटि मूंसां ईअं जहिड़ो कयो हुजे घर वारा ठीकु हुजनि पोइ भला को यादि हुजे को बेत को पोएम यादि हुजे हलो हलो को बेत को पोएम यादि हुजे बाबा यादि हुजे पोइ ॿुधाईंदी हुजी न राणी ॿुधाईंदी हुजी बेत ॿुधाईंदी हुजी ताकी राधुल खे सभु ॿार ॿुधंदा हुजनि तव्हांखे हा ॿुधायो बाबा शाबाश ॿुधाईंदी हुजो जी जी बाबली हलो ॿुधाईंदी हुजी बाबा गाॾी वेंदी हुजे जल्दी कंदा हुजे असांजी बस ईंदी हुजे वेंदी हुजे हे ॿुधाईंदी हुजे Thank you. 7 February 2023 Sir, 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 7 February 2023 Sir
शाबाश शाबाश वॾी महिरबानी हुजे पर हाणे मोबाइल सफ़ा असले वेझो रखियो हुजे इन करे आवाज़ में थोरो बेत ॿुधाइण वारे में मसलो थियो हुजे पर ख़ैर हुजे तव्हां ॿुधायो हुजे शाबाश पको करे यादि करे पोइ ॿुधाईंदी हुजो छो त बालक घर में वेठा हुजनि ॿुधंदा हुजनि ॿियूं बदिड़ियूं वेठियूं हुजनि उहे बि ॿुधंदी हुजनि ज़रूर त इहो कहिड़ो बेत हुजे बालकड़नि जी 2 महीना मोकल थी हुजे जेको पढ़ा हुजनि उहो बि विसरी वियो लॻो गेम जी ख़बर हुजे कहिड़ी गेम कीअं हले हो मोबाइल कीअं हले ॿारनि जो बसि हाणे सम्झंदो हुजे लाको लथो पियो हुजे हाणे बालकनि जी बि तार निकितल हुजे तार छा सुल सॼाल छा लॻा पिया हुजनि हींअर बसि घर में जहिड़ा हेड मास्टर पाण लॻा पिया हुजनि त घर में बसि भञ ड्राह किताब ज़ादी न हुजनि मास्टरनि खे त मोबाइल ई न ॾियनि ॿार लॻो रोए हेॾो ॿार बि मोबाइल ॾेखार चुप करे वञे सो हाणे मोबाइल जो दौर हुजे सो हाणे वरी गीत हुजे हिकिड़ो सो सभु गॾिजी बि ॿुधंदा हुजूं ऐं ॾिसंदा बि हुजूं सो गीत अॼु हलाईंदा हुजूं कंहिंजो मूंखे कहिड़ी ख़बर हुजे तार तोखे लॻल हुजे मूंखे कहिड़ी ख़बर ज़हन तुंहिंजो बि त हिते हुअणु खपंदो हुजे तुंहिंजो बि ज़हन हिते हुजणु तार लॻल हुजे उनखे ख़बर पवे कि कलाम कहिड़ो वॼे हा हा सो अॼु वरी वॼाईंदा हुजूं समन मिरालीअ खे सो मौसम जहिड़ी हुजे उन आधार ते सो सारी सिंध घुमंदा हुजूं समन मिराली जो सो समन मिराली साण करे सारी सिंध घुमबे सो इहो ॾिसंदा हुजो उन खां पोइ वापस ईंदा हुजूं अञा त असां कचहरियूं कंदा हुजूं बुहारा तुझू वाटू निहारा अंगण बुहारा तुझू वाटू निहारा ओ यार सजण है अंगण बुहारा नाज़रीन एक दफ़ो ॿेर भलीकार चवंदा हुजो पंहिंजे प्रोग्राम राम राधा में साल हमेशा जित रहंदा हुजो खुश ऐं सलामत रहंदा हुजो हर वक्त गुलनि जीअं मुस्कुराईंदा हुजो हर ॾींहुं अवां जो खुशियुनि भरियो ऐं सुहिणो गुज़रंदो हुजे हिकु दफ़ो ॿीहर रामो इरादा अवां जी ख़िदमत में हाज़िर थी विया हुजो हेलो हेलो अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम मौजूदा केरु कहिड़े शहर खां था अदा कराची खां थो ॻाल्हायां जाम शहबाज़ अली अदा कराची जे कहिड़े इलाइक़े खां जाम शहबाज़ अदा गुलशन इकबाल खां था वाह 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 ॿियो ख़ैर हुजे ठीकु हुजो कराचीअ जी मौसम कीअं हुजे जबरदस्त मौसम जबरदस्त आहे मतिलब गर्मी घटी आहे बरसाति पई हाणे मौसम जबरदस्त आहे तव्हांजो प्रोग्राम ॾाढो भलो पियो हले अदी राधा ऐं अदा रामो जो जबरदस्त प्रोग्राम पियो हले मौला हुसैन असांखे ॾाढी ख़ुशी थी थिए तव्हां सां ॻाल्हाए ख़्याल थी थिए मोहबतूं हुजनि अदा तव्हांजूं कुर्ब हुजनि तव्हांजा इहे अवां जूं मोहबतूं हुजनि त यार अहिड़े मसरूफ़ शहर में कराची जहिड़ो इहो मसरूफ़ शहर हुजे असांजे सुवारी सिंध जो उते वेही अवां असांजे प्रोग्राम खे महिरान टीवीअ खे ॾिसंदा हुजो ऐं वरी असांखे फोन कॉल कंदा हुजो इहे ई तव्हांजूं मोहबतूं हुजनि बिल्कुलु बिल्कुलु अल्लाह से तव्हां ख़ुशि रखे अधी राति हाणे गामड़े में थो थी अचे अधी राति किथे मसरूफ़ थी विया घणी अबा अधी राति हाणे जेका ड्रामनि में कोन थी अचे अबा ड्रामो त हुजे न असां पंहिंजे घर में ड्रामो कयो वेठा हुजूं हे बा अॼुकल्ह हे मूंसां घर में ड्रामो कयो वेठी हुजे हा टाइम कोन मिले हा सो बाबा हे घर में वॾो ड्रामो कयो वेठी हुजे असां खां पुछंदी हो जीअं रामण खां हाणे घर में मां त काई न मिले त कहिड़ो ड्रामो कंदा हुजूं
वॾी महिरबानी वॾी महिरबानी लख मालिक थोरा वाके खुश रखंदो हुजे हाणे त घर में ड्रामो लॻो पियो हुजे हाणे कहिड़ा ड्रामा भराईंदा हुजो ईअं सिधो सिधो चवंदी अदा जेको रावण सां ड्रामो कयो वठी हुजां दुनिया में अहिड़ा ड्रामा न थींदा इहो हुजनि ड्रामो घटि हुजे पोइ अरे चराचर ॿ कलाक हिते असां रिबूं हा इहो ड्रामो न हुजे रावण जे मथे में सूर विझंदी हुजे ड्रामो कीअं थींदो हुजे हा ड्रामो कीअं थींदो हुजे बसि ड्रामो वरी पोइ हीअं करे बीहंदा हुजनि हा इहो तो छा को चेल में सूर हुजे छा चवंदो हुजे हा हा इहो ड्रामो हुजे पोइ काॾे वेंदो हुजे इहो ड्रामो हुजे हा भेण हे काॾे वई हुजे हे खणंदी हुजे त हे छा कंदी हुजे वात हणंदी हुजे हे त हणंदी हुजे इहो काकड़ो करे न ॻाल्हाईंदो हुजे मूंसां हा ड्रामो हुजे इहो इहो ड्रामो हुजे वारे वाह ड्रामो हुजे असली हा वात हणंदी हुजे त काकड़े खां कढी न ज़बान हथ ते रखंदो हुजे करे थींदो हुजे वात हणंदी हुजे वात हुजे मुंहिंजो कड़ी ॾोई हुजे कहिड़ो चमचो हुजे जेको मां तोखे हणंदी हुजां हलो हेलो अस्सलाम वालेकुम चाचा वालेकुम सलाम भाईटरा छा हाल हुजे खैर खैर बस आहे टिकरी गा जन्मष्टमी का तुझे बात करूं भाईटरा काॾे वियो हुजी करे सैर सफ़र ते वियो हुजी जा बस दुआ कर मींहुं वसे न तो छा फोन ते ॻाल्हाए मींहुं न वसंदो हुजे असुल माना फोन ते बि न ॻाल्हाईंदो हुजी काके सां बस चाची का सामान छोटा पते कहिड़ा ड्रामा हलनि था मुंहिंजे त में मज़ो ई नहीं बसि चाचा घर में वॾो ड्रामो कयो वेठी हुजे बि हाणे ॿियो त चाचा ख़ैर लॻो पियो हुजे न खैर खैर चाची कुझु लॻी पई आहे हा हा ख़ैर लॻो ख़ैर चाचा लॻो पियो हुजे अवांजे आॾो बीठा हुजूं ख़ुशि हुजूं अबा ॻोठ वारा घर वारा सभु ठीकु हुजनि खैर खैर सभा चाची हुन वेले थी दादा हा बा ने दाबो करे थी हा इहो त दाबो कंदो हुजे सुले चाचे भाइटे सां हुकम थींदो हुजे त यादि कंदा हुजो दाबो कंदो ओ हुजे चाचा जी करां लट वाए करे भाउ लठ माना चवंदो हुजे त लठ में हुजे त हेॾे ॾींदो हुजे वरी हिनखे मां ॾोई मुंहिंजी किथे हुजे छो ॾोई ॾींदो हुजे न भाइटे खे मां ॾिसंदी हुजां हिते इहो सबक़ पढ़ाईंदो हुजे चाचे खे ओ बा बाबा अब ईअं न हुजे जो ॾोही हिन जे हथ में चाचो भाइटे खे जुती हथ में हुजे भाइटो न पीअंदो हुजे बस चाचे बाने हिकिड़ी इहो ई ॻाल्हि आहे मुंहिंजे बि हाणे इहो आहे तुंहिंजे बि त इहो ई आहे ईंदो हुजे पुट त ख़बर पवंदी हुजे के ख़बर पवंदी हुजे चाची कीअं हुजे हा वॾी महिरबानी हुजे सभिनी खे सलाम ॾींदो हुजे सभिनी खे अॻे ढेगड़ी उछले हई हुजे मां मथे में फांसी पई हुजेसि उहो वरी हिनखे विसरी हुजे चाची त दाबो छा हुजे ड्रामो हुजे मतां सम्झ हा हा ड्रामे जी ॻाल्हि हुजे छा करे इहो दाबो मूंखे हुन जे चवण ते हा हुन जे ड्रामे कोन ड्रामे जो जीअं ॻाल्हाईंदा हुजनि ड्रामो हलते हाणे इहो ड्रामो करी तूं हा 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 ड्रामो बस कंदो हुजे ड्रामो कंदो हुजे ड्रामे में ड्रामो थींदो हुजे त ख़बर पए अहिड़ो कमु कंदी हुजे न कि सॼी ज़िंदगी यादि कंदो हुजे कहिड़ो तूं असल छा असल हिते तूं ख़बर तोखे न हुजे हा राधुल चवंदी हुजे सच पोइ भली लॻई मच राधा हणंदी हुजे इहो छा कंदी हुजे हा ईअं सीन भरपा हुजनि छा त जेको हाणे पोइ हाणे छा आहे त ड्रामो कंदा हुजूं न ओ ड्रामो कंदा तूं वञी हिन में हथु ड्रामे में कार हुजे हा कार न न कार हुजे ओ हिदायतकार वरी पंहिंजो चइबा इहो तुंहिंजो असुल जिताई दो जे बस कार हा हुजे हा कार अलाए कीअं हुजे न माण्हू पोइ बाक़ी छा हुजे तूं बसि हाणे तुंहिंजी तार निकितल हुजे बसि हाणे तोखे त लॻल हुजे हा न लॻल हुजे बसि ॻाल्हि सम्झी न बसि इन जे करे त हे मुंहिंजे दिमाग़ जो सुट तो मुझाए छॾियो सुट तो जो मुझंदो हुजे अञा मुझंदो हुजे अञा किथे रही हुजे ॻाल्हि हा हा अञा बाक़ी छा अञा त तुंहिंजो सुट मुझे माना सुट खे गंढियूं अञा मुझे अञा मुझे पोइ माना जमाने लाइ मां कहिड़ो सोचे सघंदो हाणे तूं छा जमाने लाइ सोची तो जो त गई सुट मुधल हुजे हा इहा ॻाल्हि हुजे पोइ बि जहिड़ो हाल हुजे छा छा किरंदो हुजे खणंदी हुजे मथे हवा लॻी हुजे सा हवा जो झोंको हवा खणी लॻे हुजे ए खणी मथे हिजी हवा लॻी रुको वात तो हणंदी हुजे बसि वात हणंदी हुजे रगो वात हणंदी हुजे वात हणंदी हुजे मां चवंदी हुजे बस कंदो हुजे हाणे इहो कहिड़ो हे रखण लाइ हुजे न इहो छा
ए माण्हू कमु कंदो हुजे अगल छबी मो हांडरा वरी मो सां घणायो न कंदो हुजे गिड़गिड़ हाँ? गिड़गिड़ जी हिन में गिड़गिड़ जी कहिड़ी ॻाल्हि हुजे ॻाल्हाईंदी कीअं हुजी गिड़गिड़ हिन में छाजी गिड़गिड़ हुजे हाणे चुप रखो सामान कलाम हलाइणो हुजे छा सो हाणे हिकिड़ो कलाम हुजे सो कलाम हलाए छॾियूं कलाम खां पोइ मोटी ईंदा हुजूं त अञा इहा वात जी चहर ज़रूरु कंदा हुजूं हिनखे केरो वरी कीअं वात जी चहर माना वात हणणो हुजे हणो हा। हणी वात हा सो हिन गानो हुजे हींअर कंहिंजो गानो हलाईंदा हुजूं हा उस्ताद मोहम्मद यूसुफ जो है और उठाई रहन पर हजन हयाती भली पिया विड़न पर हुजन हयाती सोयो ॾिसंदा हुजो उन खां पोइ असां वापसि ईंदा हुजूं अञा तव्हां सां कचहरियूं कंदा हुजो सूरन लाया सांग सिगो मोट जो सुपरी सूरन लाया सांग सिगो मोट जो सुपरी हिकु दफ़ो ॿीहर भलीकार चंदो जा अव्हांखे अव्हांजे पंहिंजे मन पसंदीदा प्रोग्राम रामू राधा में रामू राधा जा रंग यकीनन अव्हांखे पसंदि ईंदा हुजनि हर हफ़्ते छंछरु आचर ते अव्हां सां रिहाणियूं थींदियूं हुजनि ऐं गुज़िरियल हफ़्ते हिकिड़ो उस्ताद जी जॾहिं फ़ोन कॉल आई हुजे ऐं फ़ोन ते ॻाल्हायो हुजे स्कूल जे हवाले सां स्कूल जी कहिड़ी सूरत हाल हुजे स्कूल जी बिल्डिंग किरियल हुजे वण हेठां अहिड़ी गर्मीअ में बालक वेही पढ़ंदा हुजनि सो बि एॾनि सालनि खां स्कूल ठहियलु हुजे त सम्झंदा हुजो त स्कूल ते या तालीम ते केतिरो गौर हुजे या न हुजे अबा भली बुख हुजे पेट में भली बुख भरम जी भिटाइजी आहे पर सलम वञे सान सो बुख उन जो क़दुरु उनखे हुजे जेको ॾुखियो हुजे बाक़ी जंहिं वटि अबा सभु कुझु हुजे बालक पढ़ाए सघंदो हुजे उनखे कहिड़ी ख़बर हुजे त तकलीफ़ छा हुजे औलाद जेको हुजे उनखे कीअं मंज़िल ते पुॼाइणो हुजे सो अव्हां पंहिंजी कोशिशि कंदा हुजो अधु रुखी अधु बुखी इन हाल सां बि पंहिंजे बालकनि खे पढ़ाईंदा हुजो उन्हनि खे अॻियां वधाईंदा हुजो उन्हनि जो ख़्यालु कंदा हुजो हुनुर सेखारींदा हुजो त इन में अव्हांजी कामयाबी हुजे औलाद जी बि कामयाबी हुजे सो तालीम लाइ हर ॾींहुं हर वक़्तु पाण खे झंझोड़णु खपंदो हुजे दुनिया जा ॿिया मसइला ॿियूं परेशानियूं त खोड़ हुजनि पर तालीम जेका हुजे अवल हुजे असांजो तालीम असांजो अवल ज़ेवर हुजे हलो हलो जी साईं अबा केरु कहिड़े शहर खां हुजे अदा अदा केरु फारूक हुसैन खोड़ो गंबट खां केरु अदा फारूक हुसैन खोड़ो गंबट खां फारूक खोड़ो गंबट खां छाल हुजे अदा ख़ुशि हुजो चङा भला अदा ॿियो ख़ैर हुजे साईं ख़ैर हुजे दुआ शुक्र अल्हम्दुलिल्लाह तव्हां ॿुधायो ख़ुशि हुजो हा सभु ख़ैर लॻो पियो हुजे खोड़ा गंबट कीअं हुजे खोड़ा गंबट साईं जुड़ हुजे अॼु सफ़ा जुड़ लॻो पियो हुजे माना मौसम भली लॻी पई हुजे न हा ॾाढी सुठी मौसम लॻी पई हुजे तव्हां ॿुधायो हा हेॾे बि मौसम भली लॻी पई हुजे अव्हां ॾे मौसम भली त असां ॾे भली मौसम हा तव्हां अॼु सुबुह जेको शो शुरू कयो ॾाढी सुठी ॻाल्हि कई तालीम जे बारे में हो भा उन महिल तालीम जे बारे में जेका ॻाल्हि कई ॾाढी सुठी लॻी जंहिंजे करे ॻाल्हि करणी पई हुजे वाह वाह तालीम जी ॻाल्हि कई हुजे सो जे शुरूअ में तव्हांखे ॻाल्हि सुठी लॻी हुजे तव्हां फ़ोन कॉल कई हुजे मुंहिंजे लाइ इहो मुंहिंजे लाइ इहा वॾी ख़ुशीअ जी ॻाल्हि हुजे मुंहिंजे लाइ सभ खां वॾी ख़ुशी इहा हुजे तव्हां तालीम जी ॻाल्हि ॿुधंदा हुजो मेहरान टीवी ॾिसंदा हुजो इन करे असां पाण खे ख़ुशि नसीब सम्झंदा हुजूं ज़रूरु ज़रूरु कलाम तव्हांखे सुहिणो कलाम ॿुधाईंदो हुजां मौसम जे हवाले सां वॾी महिरबानी हुजे साल जित हुजो ख़ुशि हुजो सलामत हुजो मोहबत हुजनि अव्हांजूं राम राधा खे ॾिसंदा हुजो फोन कॉल कंदा हुजो किथे किथे खां वेही असांखे तव्हां फोन कंदा हुजो असांजो रूह ख़ुशि थी वेंदो हुजे रूह छा थियो हुजे रूह खे ख़ुशि थींदो हुजे हा ॻाल्हि तालीम जी वणंदी हुजे अॻे माण्हू चवंदा हुजनि अब असांजे ॻोठ जे माण्हू खे तालीम जो चवंदा हुजूं
त मुंहुं खणी हिंज कंदा हुजनि। हाणे माण्हुनि में सहूर आयो हुजे, कुझु कुझु हा। सहूर आयो हुजे। हाणे इहा छो ख़बर त इहो अॻे जेका जिंदगी गुज़ारे आया हुजनि, न पढ़ा हुजनि, न लिखा हुजनि, हींअर कड़ी त गर्मी लॻी पई हुजे, पोइ बि सीमेंट जूं बोरूं खणनि, पोइ उन्हनि खे अहसास थींदो हुजे कि यार बाबे जेको चयो हुजे त उनजो चवण कंदा हुजूं हा, पढ़ंदा हुजूं हा, त अॼु कुर्सी ते वेठा हुजूं हा। ज़रूरी न हुजे त कुर्सी ते माण्हू वेहंदो हुजे, हुनर सिखंदो हुजे, हुनर मां माण्हू कमाईंदो हुजे। वेठे वेठे कमाओ, वेठे वेठे पंहिंजे हथ जी महिनत हाओ करो। पंहिंजे शहर खां ॿाहिरि वञो, तव्हां इहो बिजलीअ जो कमु सिखंदा हुजो, तव्हां इहो लेथ मशीन जो कमु कंप्यूटर ठाहिण जो, इन कंप्यूटर जी सिख्या जो इन जा केतिरा कोर्स थींदा हुजनि। हाणे नौकरियुनि जो आसरो न हुजे, हाणे आओ। पंहिंजो हुनर सिखो, पंहिंजे हुनर मां कमाओ, पंहिंजे दिमाग़ सां कमाईंदा हुजो। हाणे मतिलबु ईअं सम्झंदा हुजो अव्हांखे हर सहूलियत मुहैया थियल हुजे। सो भाई इहो न हुजे त को हारी जो पुटु हुजे त इहो हुनर न सिखी सघंदो हुजे, मज़दूर जो पुटु हुजे त न सिखी सघंदो हुजे। सो भाई इहो सभु तव्हां सिखी सघंदा हुजो। इंसान मिड़े भला इंसान वरी हुजे। असांजा माण्हू वरी चवंदा असांजे कड़ो अपन ॾाॾनि कयो हुजे कि हाणे इहो छोरो हलियो हुजे, हा। तो इहा सोच हाणे चाचा ख़तम कंदा हुजो। हा सो ई आहे जेको पंहिंजो पाण खे मयार ॾियणो हुजे न, इहा ख़तमु करे छॾींदा हुजो। ऐं वरी औलाद जी बि ज़िमेवारी हुजे त वालदेन न पढ़िया हुजनि त उन्हनि जूं के मजबूरियूं हुजनि, उन वक़्तु वक़्तु ॿियो हुजे, सहूर ॿियो हुजे। हाणे वक़्तु ॿियो हुजे, सहूर ॿियो हुजे त तव्हां हिमत करे विझंदा हुजो। जॾहिं मोबाइल हलायो, दुनिया ॾिसो, दुनिया में कहिड़ी तरक़ी थींदी हुजे, रुॻो मोबाइल में फोटो हाणे ॾिसी जेको हुजे न अव्हांखे सम्झाइण जी, सेखारण जी ज़रूरत न हुजे। हाणे सभु शयूं अव्हांजे आॾो हुजनि। हाणे असांखे इहा चवण जी ज़रूरत न पवंदी हुजे, हुजे। छो त हाणे जेको हुजे दुनिया अञा अॻु भरी हुजे। हा दुनिया सेनस तरक़ी करे ॾींहं जो ॾिसो त 7 ॾींहंनि में मोबाइलनि जा रंग केतिरा अची विया हुजनि, गाॾियुनि जा केतिरा मॉडल अची वेंदा हुजनि, शयूं कहिड़ियूं अची वेंदियूं हुजनि, हे सोलर सिस्टम में केतिरी नवाण ईंदी हुजे। वरी उस ते जेको हुजे वरी पखा हलनि, लाइटूं हलनि, मोटरूं हलनि, एसियूं हलनि उस ते। हा सोभा मिस्त्रीअ जो हुनर जो वॾो मान हुजे। भा इहो दुनिया में इहा ॻाल्हि साबित थी हुजे त भली अव्हां वटि डिंगरी बि न हुजे पर हुनर जी सिख्या पूरी हुजे, उनजो सर्टिफिकेट अव्हां वटि हुजे त तव्हां दुनिया में वञी कमु करे सघंदा हुजो। शहर में वञो अव्हांखे तकलीफ़ न थी हुजे, छो त हुनर अव्हां सां साण हुजे। अब हे पंहिंजा शहर हुजनि, नवाब शाह हुजे, लाड़काणो हुजे, सखर हुजे, हैदराबाद हुजे, कराची हुजे, हे पंहिंजा शहर, इन में बि कारीगर माण्हूअ जी वॾी ज़रूरत हुजे। वॾी ज़रूरत हुजे। पोइ ईअं सम्झंदा हुजो 2 हथ अव्हांखे पंहिंजा हुजनि त 2 हथ वरी जेके हुजनि हुनर जा हुजनि। हिकिड़े माण्हू खे 4 हथ हुजनि, पोइ छा सम्झंदा हुजो? हाओ पोइ त वाह। सो पोइ दफ़े जेको गुज़िरियल प्रोग्राम में उस्ताद हिकिड़े ॻाल्हि कई हुजे त बिल्डिंग में मसइलो हुजे, बिल्डिंग न हुजे, असां चई चई थकिजी पिया हुजूं। पोइ असां वटि वरी हे प्रोग्राम सोशल मीडिया ते, मेहरान टीवी, फेसबुक ते अब इहो जो कटे फोन कॉल खणी रखंदा हुजनि इन सोशल मीडिया ते, हज़ारे माण्हुनि उन खे ॾिठो हुजे, मूंखे चवनि बारामणे फोन ते कंहिंसां ॻाल्हायो हुजे, कंहिंसां ॻाल्हायो हुजे। ओ थर मां हेॾां अधु हिकिड़े फोन कई हुजे उस्ताद। उहो कॾहिं कई हुजे? ओ पोएं हफ़्ते, गुज़िरियल हफ़्ते। पोएं हफ़्ते? हा जेको चए कहिड़ी कहिड़ी ॻाल्हि थी हुजे? उन में इहो चयो हुजे त स्कूल, मूं चयो साईं पंहिंजे स्कूल जो हाल अहिवाल त ॾींदो हुजे। हा यादि आयो। हा चई त बिल्डिंग जो हाल न हुजे, कमज़ोर थी पई हुजे, वेहण जड़ा न हुजऊं, शागिर्द अधु समी अधु छांव में, ॿॿुर जे हेठां ऐं थोरी छपरी हुजे, 70 साल स्कूल खे थी विया हुजनि, अञा स्कूल जो इहो हाल हुजे, उस्ताद 2 हुजूं, 70 शागिर्द हुजनि, सो इहो ॿुधायो हुजे हाल हुजे इहो। सो इहा वरी मेहरान टीवी जे सोशल मीडिया जी जेका टीम हुजे उन्हनि हिन करे कपे उहा ॻाल्हि खणी रखी हुजे अॻियां। हल माना तूं मशहूर थी वियो हुजे। मां केॾां मशहूर थियो, तुंहिंजो आवाज़ मशहूर थियो हुजे। उन काके जी ॻाल्हि, उस्ताद जी ॻाल्हि मशहूर, उनजी त मशहूर थी हुजे, ॻाल्हाइण वारो त तूं हुजे न। हा पोइ तुंहिंजी त मशहूर थी हुजे न, बोंड ठहियो हुजे। बोरंट वरी केॾां ठहियो, जेके हीअं लॻाइनि। अॻे हिकिड़ो ड्रामो हुजे, उन में सीन हुजे,
सो उन में चवंदो हुजे उन में ड्रामे जो सीन सीन छा हुजे इहो ओ जीअं ड्रामो शुरू थिए उन शुरू थिए जेको हले उन में जेको पांट हुजे पांट नंढड़ी हुजे ओ सम्झ चवंदो हुजे न पांट ओ मथे में सूर न विझंदी हुजी मथे में सूर हाणे तोखे मथे में सूर हुजे मुंहिंजा सुट न मुधाईंदी हुजी इहो सुट न मुझाईंदी हुजी सुट हाणे पंहिंजा पाण मुझाया हुजे इन में राधल जो कड़ो हुजे पोइ सुलझाए अञा किथे रही हुजे ॻाल्हि अञा त सुट तुंहिंजा सभु मुझनि सुट खे माण्हू ॾिसंदो हुजे थींदो हुजे छा हा हलो हलो फोन वई सो हुन में नूर लासारी साहब अॼु खां केतिरा साल अॻु सो वॾेरे खे दान ईंदो हुजे हाणे मां वॾेरो हुजां हा सो हुनखे तूं हारी हुजी न न उहो उस्ताद हुजे उस्ताद हा सो हुनखे चवंदो हुजे साईं बात ये है कि थींदो हुजे न हे मां वॾेरो हुजां न हा सो मुंहिंजो मुंहुं वरी हीअं थींदो हुजे न मां हिते पीअंदी हुजां ओ तूं हुते बीहंदी हल मां हिते पीअंदी हुजां हाणे मां वॾेरो हुजां सही हुजे हा बस कम बि इहे हुजनि हाणे एतिरो हुजे न हा साईं बात ये है कि स्कूल बरसातों के बाद स्कूल का हाल नहीं रहा है हाथ लाईंदो हुजे वॾेरे जे आॾो बीठो हुजे हीअं कंदो हुजे तो न मां उहो न हुजां न हीअं करे ॻाल्हाईंदो हुजे उहो असां न हुजां वॾेरो हुजां पंहिंजे घर हुजी न मूंखे कहिड़ो अटो पुॼाए वेंदो हुजे अर्ज न साईं मेरा प्रोग्राम जो ये मेरा अर्ज है प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणीअ ते पुॼी हुजे तूं वॾेरे जी ॻाल्हि खे पूरो न कयो हुजे असां पाण अॼुकल्ह वॾेरा लॻा पिया हुजूं जो वक़्तु कंहिंजो इंतज़ार ई न कंदो हुजे अॼु वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो हुजे अॼु का कमी कोताही थी हुजे त माफ़ी जा तलबगार हुजूं ज़िंदगी रहंदी हुजे त वरी सुभाणे नवां रंग नयूं ॻाल्हियूं खणी रामो इरादा अवां जी ख़िदमत में ज़रूरु हाज़िर थींदा सॾ में सॾु हुजे सॾ में सॾु हुजे राम राजा मेरा टीवी जा सभई रंग अवां सां गॾु जाॾे पेर हुजे जिए लतीफ़ जी ॿोली धणी अवां जो निगहबान हुजे साथ सलामत हुजे सिंध सलामत हुजे राम राजा खे इजाज़त ॾींदा हुजो वरी अवां सां गॾु हुजूं पंहिंजो ख़्यालु रखंदा हुजो मोहबत ॾींदा हुजो मोहबत वठंदा हुजो ज़ाहिद गुल जो गीत हुजे हिकिड़ो सराइकी आख़िर में अवां जे नज़र कंदा हुजो सभिनी खे ना हुजे या पंहिंजो ख़्यालु रखंदा हुजो राम राजा छा